दे ना। नहीं देखान गा। देखा दे ना। नहीं देखान। ए मोर जानू। नहीं देखान। देखा ना मोर जानेमन। नहीं देखान। ए, नहीं देखान, नहीं देखान। अरे देखा दे ना मोर। I love you, my sweetheart. एक कन देखा रहा। माँ कसम भाई, मैं कहाँ कहाँ ऐसे पालम पालम। मैं तोला बनाहूँ का? ये फूल मत। देख, देख ले ते चेहरा। अरे मोर बाप, मोर से बहुत बड़े गलती होगे मोर भाई। ए बाबा, रात हो, हैं? कम से कम तोला एक बार तो, तोला अतकी पता नहीं जी, मर्द के ह कैसे रथे, औरत के कैसे रथे। काय ह? हाथ बहा तो छू के देख। अरे एकदम मैं मोहा गे रहेंव जी तोर ऊपर। अरे 6-6 महीना तोर भौजी ह चले गे हे। अरे मोर मन में कुछ नहीं गुनिस। अरे एला बनाहूँ, मतलब बनाहूँ, ऐसे करके सोच डाले रहेंव। अब अभी बनात में बन गे हे। हाँ। अब कोनो मोला ले जाए रहते। हाँ, घर। ताल तो बहरा दहा लेके मोला धान लुआए रहते। अरे मोर भाई, मोर से बहुत बड़े गलती होगे जी, आज के बाद मैं नहीं करूँ मोर बाप। लेकिन एक बात है भैया। का जी? मानना पड़ही यार। का चीज? लड़की पटाए बर नंबर 1 हस ते हा। मोला 2 मिनट में पटा दिस, 2 मिनट में। अब मैं वो कह के पट गे। हैं? अउ दूसरा के बहू बेटी होतिस ना, तोला घिरला घिरला के मारे रहते। मैं चेत गेंव रे भाई। सुन ना, ए छन्नू, अरे तोला जो काम करे बर भेजे रहेंव, हाँ। ते काम होइस कि नहीं होइस यार? हाँ। हैं? तोला पता करके आबे कहे रहेंव, कोन हे वो हा? कोते हा? वो गे रहे से हा। वो कोन हे जानथा? कोन हे जी? भौजी हे। तोर भौजी हरे? हाँ। मतलब हमार घर के हरे का जी? हाँ जी, भौजी तोर घर के। अरे। वो बिचरंगी तड़पत हे तोर बर, आहूँ कहिके। सही में? सुन ना। हाँ जी। राखबे कि नहीं? अरे मैं राखहूँ भाई। नहीं राखबे के लिए मैं राखहूँ। ए! भौजी, अरे माँ के समान हे पगला। अरे गलत मत समझ भाई, भौजी ला एक मुठा पसिया दे नहीं सकूँ। हाँ बिल्कुल दे सकथस मोर भाई, लेकिन जानथस? हाँ। अरे अब्बड़ दिन होगे मिले नहीं हों यार। हाँ। जा जल्दी बुला, अब तो सहे नहीं जात हे, ओकर से मुलाकात करना ही पड़ही। हाँ, चल। जा यार, जा तो जल्दी बुला। हाँ। भौजी। ए बाबू आ गे। कैसे कहिस बाबू, कैसे कहिस? राखहूँ कहिस ना मोला? बोलिस तो ना। चेत जा मोर ऊपर। कैसे कहिस का तू बाबू? दोनों के दोनों अबक तबक हो जात हे। भाई, क्या अबक हो जात हे? वो टूरा दम नहीं धरत हे, ये दम नहीं धरत हे। नहीं, कैसे करूँ बताओ ना। नहीं, राखहूँ कहिस नहीं का तू? आदमी एक समझथे, सियान आदमी मन बैठे हे। राखहूँ किहिस हे। गाँव की? हाँ। अब अगर वो नहीं राखी ना, हाँ। मैं राखहूँ। मजाक करत हों, चल भैया इंतजार करत हे। हाँ। फेर का होगे तोर, काय खंगे? गोविंद बाबू, 6-6 महीना ले मैं मइके में बैठे हों। हाँ। अउ अतका दिन में ओकर मेर जावत हों। हाँ। कैसे गोठियाहूँ, कैसे बतराहूँ कथों बाबू, लाज लाज लागत हे मोला। तहूँ ला लाज लागथे। अई नहीं लागे का या? मैं लाज सान ला बेंत परिस करे कहात हों। बड़ा लाज वाली, एक काम करबे। कैसे? घर जाबे ना, हाँ। भैया ल धुरिया ल देखबे, दौड़त जाके कस के पोटार के गाल ला चाप देबे। कहीं लागथे, अपन के जोड़ी जांवर सन कोई लाजही। सुंदर से जाबे अउ बने बने हो के पाँव परबे। चल। चल। ए भैया। हाँ जी। वो तुम्हर घर के लक्ष्मी आगे। कैसे? तुम्हर घर के लक्ष्मी आगे। अच्छा, लक्ष्मी आगे। कैसे गोठियावत हो? मुंह में। अच्छा, ये सुनत हस गौरी? आई। गोठियावत हे, महूँ बात कर लेथंव। और राजा। गौरी। और गौरी। हाय लागिस। पाँव परत हंव जी। खुश रहो। सुनत हस गौरी? हाँ, का बात? अरे तैं चले गे रेहेस ना ये घर से, ये घर और ये संसार, ये पूरा दुनिया मोला सूना लगे जी। अरे तोर बिगन पूरा घर द्वार, लइका मन सब वीरान पड़ गे रिहिस भाई। ऐसे का? हाँ जी। हाँ। अरे काकर घर में नहीं होय जी दू बार झगरा, हैं? हाँ, हाँ। अरे ओकरे बर बने रथे कि दुख सुख के साथी बनही करके, हैं? अउ छोटे से बात लेके तेहा घर से सीधा निकल गेस। अरे मोर का होत रिहिस होही तेला जानथस तेहा। हाँ, सही बात हे जी। आज से ना मैं कभू झगड़ा नहीं करंव, ना कहीं रूठंव नहीं। ओ पुराना बात ला भुला जाव, अब सुंदर से जीवन यापन करो। जानथस? अरे लड़ाई झगड़ा करबे ना त मैं कुछु नहीं मिले। ये हमरे घर के बात नहीं, ये पूरा गांव वाला मन के ऊपर घलो हे और जो भी देखथे तेकर मन के, ओकर परिवार के ऊपर ये बीते बात हे। हाँ, सही है ना? बात, हाँ। तो ऐसे करो भैया, जैसे तुम्हार जीवन संगिनी हे, ओकर साथ दुख सुख में फुल अच्छा से कमाओ खाओ और पूरा जीवन यापन करो, जीवन सुखी बनाओ। चलो। आई, ले चल बाबू। हाँ, चलो। सुनत हस बाबू। ओए। आई चीरी खींचत हे दुशासन। ओहो। चीरी खींचत हे दुशासन। वाह। आजा बनवारी, आजा बनवारी, आजा बनवारी। मोला तार ले मोहना गा। बढ़ेरा। तार ले मोहना गा।